आपण गोर लोक तो आपण मोटे छा से जातेती क्रिश्चियनेमा जायेन शरम लागणू, शरम। ये धरतीर पुटे पर छ जकोण गोर समाजेन राम राम केतो आयो, जय सेवालाल। गोर भाईबंदा, आगे आरी छ 2026, 15 फेब्रुवारी सेवालालेर जयंती। आपण सेवालालेर जयंतीन, आपण भगवानेर जयंतीन, आपण तांडेमा, आपण गल्लीमा, आपण गामेमा हवाज करन, नंगारा मारन आत करां जकोणो आपण सेवालालेर जयंती दिल्लीमा मालम वेणू, दिल्लीमा। आपण हवाज दिल्लीन पूंचणू, अवडी हवाज रेणू आपण सेवालालेर जयंती करां तो। ई तो तारो भगवान छ, ई तो तार खानदानेर छ, ई तो आपण घरे मायरो छ, ई आपणो मालिक छ। आपण गोर समाजे वासु 1052 वाते केगो छ। सेवालाल पहिले केगो तो आपणेन, छाण जो न जाण जो पचच मान जो। 1 रुपयाना कटोरो पाणी वग जाए, अन बना बळदुरी गाडी चाल जाए। ये मलकेरी वातेन वो मलकेन पूछ वे जाए आदमी न रजू। असी काई वाते केगो आपणेन सेवालाल। आपण सेवालालेन माने कोनी, आपण सेवालालेरी वाते वो दाड़े परिया माने कोनी, सेवालालेरी वातेन छाणे कोनी, जाणे कोनी। सेवालालेरी वाते वो दाड़े परिया आपण छाणेवा, जाणेवा, मानेवा तो आपण आत कोनी रेते, ये जंगलेमा कोनी रेते आपण। आपण तो राज रेते, राज। वो दाड़े परिया सेवालालेन वेंडो वेगो के दिने, बना बळदुरी गाडी चाल जाए कतो बळद न रतू बंडी कू चालिये केन, वो दाड़े परिया गोर लोग वोन वेटकारम किदे, हासे। रपियाना कटोरो पाणी वग जाए केन कतो, ई काई केरो छ रे, 8 दाड़ेती पाणी माररो छ, तलावडी कुंटा भरान से टूटन जारे छ, खळ्या कड जारे छ, आणि ई काई पाणीन पिसाती वक केरो छ, वेंडो वेगो हत्या ई छोरा केन के। देख भाई, ये वाते सेवालाल पैदा हुयो 300 सालेर आंग, सेवालाल केगो 250 वर्षेर आंगज ये वाते केगो। आपण सेवालालेर बारेमा आपण ना कां तो समाजेन कू मालम वे। अरे एक देखो तम, तमने न, तम जाणरे कोनती, छाणरे कोनती, मानरे कोनती, तेलंगाणामा ब्रह्मम गारू कच, वोनज वीर ब्रह्मेंद्र स्वामी कच। वीर ब्रह्मेंद्र स्वामी केगो जकोणो फ्यूचर प्लानिंग केगो, से वीर ब्रह्मेंद्र स्वामी को जकोणो से जरगरी छ, वीर ब्रह्मेंद्र स्वामी हनु को, ऊ केगो जकोणो इदे निजम वेरी छ, इदे सासी वेरी छ केन केऊ करच। कुण? वो वीर ब्रह्मेंद्र स्वामीर मठमेती थोडा आदमी आताणी गाम गाम टांडे टांडेमा 3 दाड़ आटा काढच वो। रम्मच। रमताणी वो वीर ब्रह्मेंद्र स्वामीर वाते केऊ करच आपणेन। ऊ हनु किदो, इदे हनु किदो, हनु किदो केन। बस आपण कसेन केर छेन रे, आपण सेवालाल हनु किदो, हनु किदो, हनु किदो केन। आपण सेवालालेर बारेमा कातोच नी, ये जगतीन मालम वे। वीर ब्रह्मेंद्र स्वामी 400, 300 वर्षे एट हनु केगो तो, 400 वर्षे एट हनु केगो, हनु वच केन केगो। बस सेवालाल सता केगो नी, हाटो फरन देख, 250 वर्षे हेट सेवालाली केगो, 300 वर्षे हेट। आपण सेवालाली केगो, 300 वर्षे हेट, रपियाना कटोरो पाणी वग जाए, बना बळदूर गाडी चाल जाए, ये मलकेरी वाते वो मलकेन पुन जाए। हनु काई 1052 वाते केगो सेवालाल बी। तू सेवालालेरी बारेमा, सेवालालेर वाते ये समाजेमा तोन केर जिम्मेदारी कोनी के? तू केस नी के? तू ही केणू नी सेवालालेर वाते ये समाजेन। तार भगवानेन तू न संभळावस तो कुण संभळावे? तार भगवानेर वाते तू न कस तो कुण क जानांगे? अरे तार सेवालाल भगवान तो साक्षात तू मेरामा जगदंबाती वाते कर मेलोच रे। अरे म वो तो तीन चार जागो, दी तीन गामेमा काई गोरमगा वो कुण छ र कतो, वो हलोलिया छ के रे। हलोलिया कतो मनी मालम छेनी। हलोलिया कतो काई र केन म पूछो। तो हलोलिया कतो ये येसु वाळ क लागो, येसु मतम्या जामेलेच क लागो ये। तारी गोर समाज येसु मतम्या जायर काई रे? जगत जननी जगदंबार मेपाया जकोणो साती भवानीन तरवाईती बेसार देन अन पूजा किदो जकोणो भगत रा आपण सेवालाल। अरे तम क्रिश्चियन्या जायर काई रे? अरे तम येसु मतम्या जायर काई रे? येसु मतम काई रे तमार? वो येसु मतम्याळ करेक्ट रेंती तम देखो। वो येसु मतम्याळ सही रेंती देखो। कसेन सही रेनी कतो? वो मालावरियार एक येसु मतम एक गुडी रच वंदेर। वो धेडिया धेडियार एक गुडी रच वंदेर। वो कांपारिया कांपारियार एक गुडी रच वंदेर। वो कांपारियार गुडीमा मालावरियान आये देनी, मालावरियार गुडीमा एक कांपारियान आये देनी। ये धेडियार गुडिया मालावरिया जायनी। देख, वंदेमा सता एकीरमा एक जायनी। ये धेडिया लोग, ये मालावरिया लोग, ये कसेन जावाच येसु मतम्या मालम गे? वंदेर भगवान छेनी धोकेन केन, ओंदेर गुडीमा जावा तो ओ बामण आये देनी केन, ओंदेर गोत्रम पूछे, गोत्रम कतो काई ओंदेर जातेर नाम पूछे, ओंदेर घरेर नाम पूछे। जना हमार गोत्रम हम धेडिया छा, हम मालावरिया छा, हानु केन केर ओन इज्जत लागे केन। ऊ काई कररो, वो गुडीन जायेर बंद करनाको। वो गुडीन जायेर बंद करनाकताणी ऊ येसु मतमिया दगड जारो। वो येसु मतमिया सता ओंदेन कुणी करकटी गुडीमा आये देवाळो छेनी। ओंदेर अलग अलग गुडी तयार करलिदे, कांपारियारो कांपारिया, राजूकू राजू, रेड्डीकी रेड्डी, जेर जकोण भांदले रे। आपण गोर समाजेम तो आपणेन तो गुरु छ, आपण भगवान छ, आपण ये जगन जननी जगन माया, अवडी याडीर भकत आपण, वो भक्तेर आपण वारसुलम आपण। सेवालालेर पहिले वात काई मालम के, कोई केनी पूजो मत, कोई केनी भजो मत, कोई केती कमती कोनी, कोई केनी पूजा मत करो। छाणजो, जाणजो अन पचच मानजो, मार वातेन छाणो केन को, मार वातेन जाणो केन को। ये सेवालाल। अरे तू सेवालालेन छोड देन, ये नानकी नानकी पूजा करेवाळ पुजारी लार काई फरेरो रे? तार एक गोत छ, तार एक जात छ, तार एक पाडा छ। तू तो बामणेती मोट जाती आळो छी। ऊ बामण कुण रे बामण? वो बामणेन आपण भीक घाला जना खावा जकोण बामण ऊ। आपण दा जकोण भीक दाचा का आपण? आपण भीक दाजेन पाळले ताणी चंचीमा भरलेन जाताणी घर सेवेन बेजान खावे। ऊ बामण ताती मोटो कु? का नाही, कुणसी बामणेन बलायो, कुणसी कार्यक्रमेम कसेनी तमार घरुमा, कसेनी आचेन बल्लान बामणेन बलायो, पूजा करियो तो बामणेरी टांगे मत झलजो। ओर पूजा करेरी काई छ, पूजा करालेन मेल दो। बामणेरी टांगे कभी न झलनू गोर समाज। गोर समाज साक्षात जगत जननी जगदंबार भकत छ। सेवालालेरी वाते छाणो, जाणो अन मानो। सेवालालेर बारेमा तू जगेन केणू, सेवालालेर बारेमा जगतीन तू समळावणू, ई तार जिम्मेदारी छ। अरे तम एक सोचरे कोन रा भाई, आपण सेवालाल महाराजेरनी, आपण एक गुरुरनी, एक गुरु रच पंजाब राष्ट्रम्या। ओंदेनच पंजाबी कच, वो रुमाल भांद मेलच कोरी कारखाना, पचाणे तम के? रुमाल भांद मेलच, डाडी पाळ मेलच। ओंदेनच कच पंजाबी केन। ओंदेरच रच एक गुरु, ओर नाम गुरु नानक, ओंदेर भगवान छ ऊ गुरु नानक। वो गुरु नानकेन पूजा करच, गुरु नानकेन धावच। वो कतरा पवित्रंगा रच क जकोण कनाई गमनिचे तम के? वो गुरु नानक ओंदेन कवडी धैर्यमेन देमेलोच क जकोण तम समझे के? गुरु नानकेर अतरा धैर्यमेती जादा धैर्यमे आळो छ आपण सेवालाल महाराज। तम सेवालालेन धावो, सेवालालेन निजमैन तमार दल्ले माईती सेवालालेन नमो, सेवालालेन धोको, सेवालालेर वाते जगेन मालम करो, सेवालाल कुण को ए जगतीन सारीन मालम करो, तमनेन सेवालाल बाटी दच भगवान। गोर समाज तडको मारेन लागोच, फरेन तीन दाड़ेन वाते करूचू। जेताणू रामी रामी, राम राम, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल, भगवान सेवालाल महाराज की जय।